का कहीं बाबा का ऐसन ऐसन गाना सुने के मिलता कैसे मन एकदम माने कि का घिना जाता। ऊ का है समाज में सुने ले गौने नहीं थे अब जातना भोजपुरी के सिंगर लोग बा आ जातना राइटर लोग बा एकदम भोजपुरी के का कहला कि लासार के रख देले बा। मैंने साफ पाकी को दे लोग हाँ एकदम पाकी कर देले। एगो तू जोन गाना गावत रह कौन भिखारी ठाकुर वाला जो रहू हाँ हो भिखारी ठाकुर वाला जोन तू गाना गावत रह बेटी बेचवा वाला बेटी बेचवा वाला अच्छा। तो ऊ एगो गाना रहे का रस रहे ओकरा में का बात रहे। तो ऊ एगो जमाना में रहे हो सिंगर ऊ एगो गाना के आगू सिंगर के रस रहे पहले के गाना जो रही सो उमे रस रहे और आज के गाना जो रस कहाँ बा तो उहे नु कहत नहीं कि ऐसन अब गाना आवत कहाँ बाड़े सो अब त गाना सब लेटा गेल बा हां कुल ही गाना लेटा गई समाज में सुने लेके बा घर में तनी सुन लेबो का ना सुन लेबो तो ऊ चाहम हम तनी सा तो शुरू कर के हो वाला कि सबके खियलो बाबूजी कैसे गाना रहे तनी कबार के तनी एकदम बेने हां हां ऊ वाला सबके खियला बाबूजी वाह पूरी तरकारिया की हमारा के सतु दिलनवा बाबूजी वाह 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 जिया भीषम बाबा अंगौची बिछाई दिहला रुपया गिनाई लिहल अरे गोला बैल के पगह धरवला हो बाबूजी वाह वाह ई भिखारी ठाकुर जमाना के सब रस होई छै हां हां अब ये गाना के जवाब रहे हाँ जवाब है कौनो हरवाह चरवाह हर पहले हर चलत रहे आ बैल आगे आगे आ पीछे से गाना छोड़ के अरे डरे किलो लागत रहे गाने उ गाना तो लोग ताके लागी कि की हो भाई हो जो लो लेकिन भाई तो ऐसा असली गाना हो गइल बा कि अब कह मत आ भोजपुरी भाषा के तो धजिया उड़ा दे एकदम भोजपुरी भाषा में अंग्रेजी ढुका के हऊ भाषा ढुका के हऊ भाषा ढुका के एकदम सत मेझरा कर देले खिचड़ी बना देले आदमी एगो हमनी के रेडियो स्टेशन पर सुनत रही जा भरत सिंह भारती के ऊ मजा आवत रहे कि अरे नून देबो मंगनी की अच्छा तेल देबो मंगनी कि पियावा के मंगनी न दे ई केउ दी उन कहत रहे हो कि हमरो बलमुआ रे फूलवा के जो खल कि घटी है तके करा से ले कहाँ रोस रहे में हैं का कहत रेडियो स्टेशन पर के एगो औरू गीत सुनावत तनी अजीत कुमार अकेला गावत रहे हमने के 1:30 बजे जो रेडियो से आवत रहे लोकगीत के कार्यक्रम 3 गो लोकगीत देत रहे ओमे आ सब कोई पहले सुने हाथ धोआ के एकदम तैयार होके रही कि 1:30 बजे हमरा गाना सुने के बाद लोकगीत के अपना मीडिया तो अपना रहे ना अब ऊ गाना रहे अपना बढ़िया लागत रहे कि का बताई कौन गाना रजी तो खिला के अरे तोह के खियाइब भौजी तो तली रे जिलेबिया रे तो तली जिलेबिया हां पिए के ठंडा पानी रे भौजैया पिए के ठंडा पानी रे भौजैया प्रेम में खेलू कैसे अब का कहीं कि अजीत कुमार अकेला के गाना इतना बढ़िया लागत रहे हमनी के तो उतना नहीं उतर पावत बाकी वो पूरा मिजाज में गावत रहन आ ओ घड़ी की जमाना अब के जमाना मन नहीं थे करत कि भोजपुरी सुनी घर में तो हिंदी गाना चलता लोग भागता भागत रे भोजपुरी से हां हमनी के
एकरा के बचावे पर काम करे के बा। ऐसा करे के बा कि ये भोजपुरी के हमनी के बचाई जा। हाँ हाँ हम ही ना पूरा सकल समाज में एक जाके हमनी के प्रचार करी जा, लोग से कही जा। हाँ बिल्कुल। हाँ हमनी के हम शैलेंद्र मायावी भीषम बाबा हमरा पीछे एगो उभरता गीतकार सादर नमस्कार तमाम भोजपुरी श्रोतागण के सादर नमस्कार। मनी दीवाना मनी दीवाना काका जी काका जी बने यहाँ के एकदम उभरत कलाकार हमरे ही गांव के। सादर नमस्कार तमाम भोजपुरी श्रोतागण के। अश्लीलता पर हमनी के सबके हु मिल के काम करी जा। अश्लील गाना भोजपुरी पर में ना आवे के चाहिए। एकरा पर ब्रेक लागल बा, अभी हाई कोर्ट ब्रेक लगेला सा कि इस तरह के अगर कोई गाना बजाई तो ओकरा के जेल में डालल जाई, दंड लगावल जाई। तो सब लोग से हमार निहोरा बा, हमनी के हमार सलाह ये बा कि सब लोग मिलजुल के भोजपुरी के बचाई जा। हाँ भोजपुरी के बचावे पर काम करी जा। हमनी के आशीर्वाद दी जा। भोजपुरिया मिठास ए चैनल के रउआ सबे सब्सक्राइब करी जा, लाइक करी जा, घंटिया बजावल मत छोड़ी जा, बजाई जा ताकि रउआ सबे के नोटिफिकेशन मिलत रहे। जैसे ही हमनी के कोनो नया चीज आई, नया प्रयास हुई हमनी के, तो रउआ सबे के मिलत रही। धन्यवाद।